राम राम संगी हो, जय जोहार। राम राम संगी हो, जय जोहार। मैं पूर्णिमा आप मन के स्वागत करत हूँ दीप मासी जी ब्लॉग में संगी हो। और देखा मैं कितना प्यारा से कलर के आज पटियाला पहने हूँ, काहे कि मैं जाने वाला हूँ अपन मइके। तो संगी हो, लेकिन मैं जाने वाला तो रहे हूँ रायपुर अपन बड़े दीदी के यहाँ, लेकिन कुछ कारण से नहीं जा पाए संगी हो। बहुत दुख लगे होथे अंदर से कि नहीं जा पाए हूँ, लेकिन अगर भगवान की इच्छा रही तो बहुत जल्दी मैं अपन दीदी के यहाँ जाहूँ घूमे ला। और लेकिन अभी मैं फिर सोचूँ कि तकलीफ ला थोड़ा से साइड रख के अपन मम्मी से मिलात हूँ मैं सब समय ही। तो आज मैं संगी हो जावत हूँ अपन मायके कुछ दिन के लिए। तो आप मन बने रहिहा संगी हो ब्लॉग में। मैं अपन मायके के घर ला आप मन ला दिखाहूँ अच्छा से आज, काहे कि गार्डन वार्डन भी बनाए हे भैया हा। तो आप मन बने रहिहा ब्लॉग में, आप मन ला मैं अपन मायके के घर दिखाहूँ संगी हो। और संगी हो, मोर पति देव मोर घर ले जाए में ना बड़ देरी कर दिस हे, बिक्कट देरी कर दिस ना, मैं गुस्सा रहे हूँ, तेखर खातिर मोर मुँह अइसने दिखत संगी हो। और मोला खुश करे बर ना मोर पति देव मोला कुछ कपड़ा दिलाइस हे और खाना खवाइस हे, तब जाके मैं मानी हूँ संगी हो। पापा, मैं कूदूंगी तो मुझे पकड़ना। बहुत सारा वो जो बना हो रेस बोल के। इसमें इंसान के चक्कर में रेस बोल के। पहली बार ट्राई करूँ। का चीज़ है? का नाम है इसे? कबाब, कॉर्न कबाब। हाँ। कसम से यार। ए, रुक ना, बहिनी ला, भाई ला भी धरन दे ना। जा, जा, नियर बना, चला। तहूँ धर ले अपन बहिनी मन के हाथ। Happy New Year, Happy New Year। बाय बेटा, बाय, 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 बाय। बहुत बड़ा केक काट दिया हमारे। बाय। सब चोचला है, सब केक में। वैसे नहीं काट। सबके लिए लाल। काट ना लाल में काट काट के। ठीक है, नहीं है। ओए, ओए, जान, जान, वो क्या ना, फोन में दिखाए। ले, ले, ले। भाभी कहिस कि नहीं, डंडा पड़ी करके। हम तो नहीं सुने, हम लोग नहीं। हम आज नहीं खिला, नहीं से, नहीं से, अब कुछ नहीं। रोटी वोटी खा के। पेट भरे अम्मा, ये फुल खवा रहे हैं। मक्का कन खवाइस हे अतना। मोर घर में जाके मत खाबे के। नहीं खवाए हूँ अम्मा। झूठ कोई मत बोला, समझे? सेक तो अम्मा ले। मोका मारे ल कहत हे। चिमटा से। अरे मोर ले कहा थे, ओकरे खातिर ले कहा थे अम्मा। आराम से जाना, हाँ। स्पीड बिल्कुल मत बढ़ाना, धीरे धीरे जाना, है ना? बुलाओ तहुल करते बैठे रहिथे ना, त आओ बॉस, आओ बॉस मत कहबे, है ना? आराम से जाहा, भले थोड़ा देरी से पहुँचा, 40 का जाहा। और संगी हो, राम राम भियन्ना के। मैं आ गई हूँ अपन मइके संगी हो, और ये देखा आते ही आद्या के काम। आ ये देखा संगी हो, मोर मायके म अम्मा मन, भैया मन कइसना गार्डन बनाए हे। ए गार्डन में बैठा, अम्मा नहीं बैठा। अब पानी डाल दिए चा। हाँ, ये देखा संगी हो, एक कती अम्मा मन लगाए हे साग भाजी। अम्मा, तोर भाटा फरे घलक हे अम्मा। वो दे, ये भरता वाले भाटा ना, बड़े बड़े वाले। ओ, हमर यहाँ के छोटे से मंदिर। अउ संगी हो, हमन हरन छत्तीसगढ़िया, हमर इहाँ ना हफ्ता म दू घाव भाजी नी बनही ना तो कुछु नी बनही संगी हो। हमर मन के पहचान हे भाजी साग ह छत्तीसगढ़िया मन के। तोर अम्मा ह नहीं लाए, सब तो नहीं लाए। समझे? नौटंकी तोरा। ए देखा संगी हो, ए देखा संगवारी हो, अम्मा के लगाए बोइर पेड़ म दू ठी बोइर फरे हे। अब वो बोइर ला बंदर खाए, ओखर ले पहिली मैं खा लेथों। दिखत हे बोइर, एक बोइर अउ वो दूसरा बोइर। अबे दोनों ल मैं खा लेथों भाई। के तो नहीं है अच्छा से, पर गंगा बोइर हे त अच्छा लगही। एको ठो मिठाथे? बता, हाँ संगवारी हो, ये वाले मटर काला काला अच्छा लगथे। मोर अम्मा लेके आ गे हरा मटर, लाल छोड़ के। वो तुँहर दांत ला का हो गे कहिथे, ले बता। अउ ए हरे मोर भतीजिन। चल पहले यहाँ डाल के दिए, हरा मिर्ची घलक दिए ते चटनी। देख के मिर्ची उधर चटनी। हाँ, एती चटनी हे, कलबला जाबे गुपचुप के चक्कर म। चल तहूँ बैठ। संगी हो, ब्लॉग ला यहीं पर एंड करथन। ब्लॉग छोटे हे लेकिन बहुत अच्छा हे संगी हो। और जैसे कि मैं हमेशा कहती हूँ कि आप मन के एक लाइक, शेयर, सब्सक्राइब मोर लिए बहुत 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 मायने रखथे संगी हो, बहुत प्रेरणा देथे। तो आप मन जरूर जरूर मोर चैनल में नया हो तो सब्सक्राइब करहा और वीडियो का लाइक और शेयर करहा। मिलथन अगले ब्लॉग में संगी हो, तब तक के लिए राम राम, जय जोहार।